पाँव परत हंव जी। कइसे कोंदा हस का जी, आशीर्वाद नइ देथस? अब एला कइसे बतावंव, मुंह म गुटखा भरे हंव कहिके। एक काम करथंव, लील देथंव। आनंद रहो, खुशी रहो, मोर डौकी बनो। बने चला ना गा, एकदम निच्चट बइला गाड़ी कस ढुकुस ढुकुस चलात हवस इहाँ। नवा स्कूटी हे तभो ले। वाह रे साला, थोकन सोच समझ के गोठियाय कर रे बेअक्कल। तोर ले जादा तो साइकिलहा मन चला देथे गा, निच्चट ढुकरुस ढुकरुस चलात हस। तैं चुप्पे चाप रही रे, एको आखर मत गोठियाए तें। अइसे भी मोर मती छरियाय हवय, अस सोटान सोंठियाव नहीं त तोर साथ भाग जाही। हलकान होगे मैं तोर बर डौकी खोजत खोजत। 2 साल होगे खोजत खोजत, मिलते नइ हे। कइसनहा टूरी ल शादी करबे त? अरे मिलही ना गा, तैं काबर हड़बड़ावत हस? हड़बड़ाहूं कइसे नहीं रे साले? 20,000 रुपया के तेल खा दिस गाड़ी ह, हैं? पहिली के सियान मन के जूता खिया जाय खोजत खोजत। अउ तोर बर डौकी खोजत खोजत गाड़ी के टायर मन खिया खिया गे, तीन खइत बदलवा डरेंव। लबारी काबर मारथस गा? एके बार तो बलदवाय हवस। कइसे एक बार कहिथस रे? अगले साल गाड़ी के दूनों चक्का के टायर ल बलदवाय रहेन, ए साले दे फेर बलदवा डरेंव, हैं? तीन बार होइच के नहीं होइच? अरे त दुए बार तो होइस हे गा, अगले साल बलदवाय हस, अउ ए साल बलदवाय हस, त दू बार नहीं होइच? चुप साले चुप, तैं मोला सिखोबे रे, हैं? अगले बार दूनों चक्का के टायर ल बलदवाय रहेंव, ए साल एक ठे चक्का के टायर ल बलदवाय हंव, त तीन ठा होइच ना? अच्छा, अइसनहा म तो तीन होइगे गा। कइसे करथव तुमन गा, हैं? बाप बेटा हो के इहाँ कुकुर बिलाई कस लड़त हवव। ए ह बाप नो हरे रे, साले ह कसाई हे, कसाई। देखत हस रे छेदरी, साले के मुंह छुरिया कस चलत हे, अभी सोंटत हंव ना त साथ भाग जाथे एकर। अरे ले रहेन दे गा भइगे, ए टूरा के बिहाव कर दे खोज खोजाई के, त एकर चाय चाय करई ह सब सटक जही। तभू साला टूरा कोनो ला पसंद करतिस त तो रे, एको झन ला पसंद नइ करत हे। अउ ए जेन ला पसंद करथे ते ह इही ल हीन देथे, बठवा हे कहिके। त एमा मोर का गलती हे गा, ओमन हीनथे त? ए बार न रे, ए जात हों ते ह ना, आखिरी बार ए तोर बर टूरी खोजाई। ए टूरी ह कइसन हो रहा हे, ओला पसंद कर लेबे त तो ठीक हे, अउ अगर नइ करेच ना, त आज के बाद मैं तोर बर डौकी खोजे बर जाबे नइ करंव। अरे सुघर रही त तो पसंद करबे, कभू कानी खोरी निकलही त कइसे पसंद करिहंव? तभोच ले करबे साले, नहीं तो बहुत चलचला गे हस तैं ह। अरे चुपा न गा, तहूं मन खीख अकन ले कर दे निपोर, पूरा रद्दा भर झगड़ा होवत आवत हा। नहीं रे बेटा छेदरी, एला फबथे, साले ला 2 साल होगे एकर बर डौकी खोजत खोजत, एको झन ला त पसंद करतिस। अउ चल, पसंद नइ करत हे तभो ठीक हे, कोनो होही एको झन तेला पेलाई के ले आतिस, तहूं नहीं, साले टूरा हा। तहूं अच्छा गोठियाथस गा, ए बठवा बर कोन टूरी पेलही? ठीक कहिथस रे, साले ह बौना के बौना होगे, एको कनिक तो बाढ़तिस। देखा गा, तुमन मोर फजित्तर झिन करा, नहीं त मैं गाड़ी ल कूद के घर चल दूहूं। त जा रे साला, तोला कोन छेकत हे? जा, जा। चुप रे साले, सोझ बाय गाड़ी में बइठे रही। ए दे पहुंचिस गेन तेहा, एहू टूरी ला देख ले ले। ले रे भाई, पहुंच गेन त देख लेथंव। रोक गा, रोक गा गाड़ी ल, दे आगे निकरेच घर रोक। घर म कोनो नइ हे तइसे लागथे साढ़ू। त चिल्लाबे त तो कोनो आही गा। कोन हव सगा घर म जी? कोन हव गा? हमन लड़की देखइया हन जी। हाँ सगा, सुनावा जी। ओ दिन दारू भट्टी म भेंट होए रहेन त कहे रहे तोर घर म लड़की हे शादी के लइक, त वही सगा लेके आए हंव भाई। हाँ हाँ, बने करे जाओ, बने करे, हमर घर लड़की हवय शादी के लइक, शादियो करबो। चला बइठा बइठा। त कोन लइका हरे सगा? दो पटकू वाला ह ताय सगा। ओ दो लइका कस दिखत हे तेन हरे गा? हाँ हाँ, वही हरे, वही हे। तोर का नाम हे छोटू? देख सियान, तैं मोला छोटू उटू झन कहिहैं। चुप बे साले, अपन होवइया ससुर जग अइसने गोठियाबे बे। देख न गा, दिन भर छोटू हुआ कहत रहिथे। त कहे दे ना बे, छोटू उटू कहि दिस त काय होगे? अब तहूं ह न गा मोसा, मोर फजित्तर झिन कर गा। अब कइसे करबे सगा? लइका ह थोकन गुस्सा जाथे, कोनो ओला छोटू हुआ कहिथे त। हहो न गा, मोला पता हवय, बौना ला बौना कहिबे, खोरवा ला खोरवा कहिबे, लंगड़ा ला लंगड़ा कहिबे ना, त गुस्साबे करही रे भाई। वइसने टूरा बठवा हे, तेला कोनो छोटू कहिथे त गुस्सा जाथे। ओए दे गा बाबू, देख ना फेर कहाथे। अरे चुप हे तैं, चुप। मैं ह बात करत हंव ना, तोला बीच में चांव चांव करे के जरूरत नइ हे। अरे छेदरी, घुस तो रो जगह ले रे, ओतिर मैं बइठहूं, तैं एती बइठ। त सगा, लइका ह का काम बूता करथे जी? पान ठेला चलाथे छोटा कन जी, 2-3 हजार रुपया के कमाई हो जाथे एक दिन म। हाँ, लइका ह तो मोला पसंद हे जी, बने कमइया हे, अपन डौकी लइका ला कमा के पोंस डारही त। त लेवा ना सगा, नोनी ला बलावा, देख लेतेन भाई हमू मन, त बात ला आगे बढ़ातेन। हव सगा, मैं बलावत हंव ना गा अपन बेटी ला गा। ये बेटी जोटलो। काय बाबू, काय होगे गा? ये बेटी, सगा मन के पाँव पर ले ओ। पाँव परत हंव जी। कइसे कोंदा हस का जी, आशीर्वाद नइ देथस? अब एला कइसे बतावंव, मुंह म गुटखा भरे हंव कहिके। एक काम करथंव, लील देथंव। आनंद रहो, खुशी रहो, मोर डौकी बनो। पाँव परत हंव बाबू। खुश रह बेटी, खुश रह। पाँव परत हंव गा। खुश रहो भौजी, खुश रहो। तोरो पाँव परत हंव गा बाबू। खुश रही बेटी, खुश रही। तोरो पाँव परत हंव गा चश्मा वाला। मैं ह तोर मोसा हरंव बेटी। पाँव परत हंव गा मोसा। बने रही, सुखी रही। लइका ह त हमन ला पसंद हे सगा। कइसे रे टूरा, तोला पसंद हे कि नहीं? महूं ला पसंद हे बाबू। तब शादी अउ सगाई ला कइसे करबो सगा? अगले महीना के 35 तारीख के शादी कर देबो सगा। ले ठीक हे, त हमरो कति ले अगले महीना के 35 तारीख के शादी फिक्स हे। थोकन मोरो कति ले सुना, अलवा जलवा वीडियो बनाए हन गा, पसंद आइस होही त लाइक, शेयर अउ सब्सक्राइब मार देहा। अउ अब मिलथन सीधा अकट्ठी शादी म।